त सुन रोमन भाई, कतना हे तोर गाड़ी किस्त? ते ह तो जानतेच हस यार, मोर 2 महीना किस्त बाँचे तेला। ये 11 तारीख आइस ना, तहाँ मोर टेंशन बढ़ जाथे। कइसे बेच बेच चढ़का देंव जा। नेल कथा, पीबे नहीं त जीबे काला। देखबे ना, आज ओकर फोन अइच जही। चल ना, रसीलाल बाल कटा के आ जाथन। चल देखे जाही। हाँ लाला भाई, के झन आहू यार? टाइम लगही भाई, फुर्सत में आबे यार। चल करण भैया, लेट हो जाबो, गरियाबंद निकलना हे। चल। करण के पेमेंट जमा हो गे? नहीं होय सर। ओला फोन लगा कि पेमेंट जमा कर बोल। ये देखे, फोन आइच गे। हाँ करण। हेलो। हाँ रोमन भाई। हाँ प्रेम भाई। देख भाई, कम से कम ना तुमन ना दोनों झन मिल के एक किस्त ल जमा कर दो। अरे पैसा नहीं है यार। जब तक मैं देखत रहेंव तब तक देखत रहेंव। नागपुर वाला सर आहे नहीं, फेर गाड़ी ल सीधा खींच के ले जाही। मत आ भैया, मोर करा पैसा होही तहन काली फोन पे कर दूँ। त सुन ना, सुन ना प्रेम भाई, मैं हा इकट्ठा ऑफिस आके मिलथों ना यार। मैं अभी एक कस्टमर यहाँ नांगाबुड़ा में बैठे हों, एक किस्त जुगाड़ के रख ले। साले हमला देख के भी अनजान बनत हे। भागत साले। आओ भैया। कैसे जी, तोर का जानो, अचानक मैंने तो गाड़ी मोड़ के भगा गे। मैं तुम्हला जानबे नहीं करे साहब, आवाज तो सवाई ता निकल गया भाई मैं। नागपुर वाला सर आय भाई, तोर किस्त जमा करना पड़ही। नहीं जमा करबे तो गाड़ी खींच के लेगहूँ मैं। ते कौन होता मोर गाड़ी खींचने वाला? बुकेट चला रे। क्या बात है?